और मन्ने गर्व है तेरे ऊपर, इतनी इतनी बढ़िया पसंद ले रहा। भाई, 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 ये मर जाएगा, छोड़ दे इसने। भाई, छोड़, छोड़ दे इसने। छोड़ दे। भाई। हाँ? के करण लाग रहे? यो ही काम अपन। इंस्टाग्राम। भाई, एक काम कर दे मेरा। बोल, दो बोल, एक ते के हुआ? मेरी है ना बीए होगी, तने बेरा रिजल्ट भी आ गया, इब एडमिशन करवाना है मन्ने एमए में। तो अच्छी बात है, करवा ले फिर, कौन नाटा है? तो फिर भाई का तने बेरा है ना, मेरी तो मानना कोनी, तू कह दिए ना। नो, जदे तो तेरे धोरै आई हूँ। तू बात कर जा। भाई, तू फिर भी बड़ा है, तेरी मान ले होगा ना। तू छोटी है। ना, मैं कोनी जाऊँ, मेरी मानना कोनी। तू इसने छोड़, जो काम कहे वो कर दे। आण दे भाई ने, डर तो मन्ने तेरे ते घणा लागे है, कदे नू बन रही हो ना अपने आप में। भाई, डर तो मन्ने भी लागे, तू मन्ने जिंदा देखना कोनी चाहे के? ठीक से, देखो मैं करूँगा बात, तन्ने तो मेरी देही तुड़वानी, वा देगी तुड़वा। पक्का करनी है, ठीक है ना? हाँ, कर लूँ, फोन दे जाए। Thank you. एक काम करूँ, भाभी ते बात करूँ, भाई तो सुना दे श्लोक पांच चार ने। भाभी। हाँ, सुने है, क्या हो गया? भाभी, एक छोटा सा काम कर दे ने। सारा दिन काम ए ना करूँ मैं, बता। सुन, भाई ते बात कर ले, और अपनी रेनू है ना, उसका एडमिशन कराना है एमए में। वो कह है नू के भाई मैं और पढ़ूंगी आगे। हे भगवान, तो मैं के बात करूँ? पढ़ना रेनू ने, खुद बात कर लेगी। भाभी, तन्ने तो बेरा कोनी, तन्ने बेरा है, बीए में एडमिशन करवाया ना मैंने जब, मेरी इतनी भयंकर देही बधाता, बच गया मैं। ब्याह करवाया था उसका, मुश्किल ते हाथ पैर जोड़ के एडमिशन करवाया था बीए में। तेरे बेरा कोनी भाई का। तो फिर इब एमए की क्यूकर कहूँ मैं? तेरा फिर भी फर्क से भाभी, एक तो हम कहांगे, एक तो फिर भी। ना ना, किमे फर्क कोनी। भगवान की दया ते आज तक तो मेरे दो आंगली भी डाई ना है, और तुम तो हाथ साफ करवा के मानोगे मेरे ऊपर। देख किस तरह डरन लाग रही, और तन्ने कुछ कोनी कहवे। वैसे भी पढ़ाई ने लेके क्यों करे है तेरा भाई इतना ची ची? अरे भाभी, तन्ने बेरा उसकी सोच किसी है, बड़े बुड्ढे पर का दिमाग का है, तै फिर भी पटा पुटू लिए थोड़ा कह का के। रहन दे ना तू। भाभी, वा छोरी मेरे तै बेरा कितनी देर माथा मार के गई है, भाई कह दे, भाई कह दे। मन्ने तो उसते कही थी, तू फिर भी लाडली कोडली म्हारी, तू कह दे। बोली ना भाई, मैं तो कोनी कहूँ। तो चल, दोनों मिलके बात कर रहे हैं। मैं कोन जाऊँ, किसी बात करे है? देख, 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 खुद तो कितना डरे है और मन्ने मौत के कुएं में गेरे है। अरे वो देही बधा देगा मेरी, मुर्गा बना के तोड़ेगा, तन्ने कोनी, इब भी उस तरह ही तोड़े जिस तरह पहले तोड़ा करता बचपन में। और जब मेरे टेक दिए तो? फिर तो हम आ जावां बीच में। आदत पड़ जाएगी उसने, जा जा ठा दिया ना तो फिर बात बात पर ठाण लाग जाएगा। बच रही हूँ मुश्किलां। इब तो मेरा काम करे, कोन करे? यो भी करना पड़ेगा। हाँ, तो पटा ले, किसे भी ढाल पटा चाहे, लेकिन हाँ भरवा दिए बस छोरी खातर। ठीक से ना? ठीक से। मैं चॉकलेट ला के दूंगा तन्ने। ठीक से, पर इब बात ना करूँ, इब तो काम धाम में लाग रहा है। नू कहेगा, मेरा काम का टाइम है, तन्ने फालतू बात आवे, सांझ ने बात करूँगी, आ जाएगा। आया बात कर लिए। चॉकलेट खानी है ना? हाँ। ठीक से। काम होना चाहिए लेकिन। हाँ। रेनू, रेनू ए। हाँ भाभी। आइए उरे ने। आऊँ, 1 मिनट रुक। के करे थी? किमे ना भाभी, साइड बैठ जा। ए, बैठ जा, किमे कोनी हो आजकल, बैठ जा। और एक बात बता, थम किमे घणे स्याणे हो के दोनों भाण भाई? के हो गया? देख, आज तक मेरे तेरे भाई के बीच कदे लड़ाई ना हुई है ना? ना भाभी, थारी क्यों लड़ाई होवे? लड़ाई होवे दुश्मनां की। तो मेरे दुश्मन तो थम दोनों भाण भाई बन रहे हो। क्यों भाभी, हमने के कर दिया? एमए में एडमिशन किसने लेना है? भाभी, लेना तो मन्ने ही है। फिर बात कौन करेगा? भाभी। क्यों? भाभी, तन्ने बेरा ना, भाई ज्यादा गुस्सा आला है, डर लागे मन्ने। बेबे, तन्ने भी बेरा है, तेरा भाई कितने गुस्से वाला। भाभी, तेरी तो फिर भी मानना है। अच्छा। हाँ। मेरी तो किमे घणी ए मानना है। ठीक है तू। एक बात बताऊं, वाई बात मैंने उसते कही थी और वाई तेरे ते कहूँ। आज तक तेरे भाई ने मेरे दो आंगली भी ना भिड़ाई है, और आज मेरे थपेड़ा मार दिया तो फिर वो बात बात पर ठा होगा। भाभी, प्लीज, तेरी एक ए नणंद हूँ ना मैं, प्लीज यो काम कर दे। बात तो मैं करूँ हैंगी। मैं तो बस मजे लेऊँ थी तेरे। Thank you. Thank you. मन्ने डर लाग रहा है, पर ये गीली गीली तू डरे ना, डरे ना तो कुछ कोनी होवे। आ जा तेरा भाई, इतने तू रोटी खा ले, मैंने रोटी बना दी है। ठीक से। जा। रेनू, भाई आ गया, भाई, जल्दी कर, भाभी ने बता जल्दी। भाभी। लो जी, पाणी। वो, मन्नै आप तै एक बात कहणी है। बोल। वो, मैं न्यू कहूँ थी, वो रेनू। रेनू? आज रोटी रेनू नै बणाई है, तो। अच्छा। हाँ। तो न्यू बोल ना। ल्या द्यूँ? पूछण की बात सै, ल्या। लो, मेरे तै दे दो। ल्या, खड़ी के देखै है? हाँ, जाओ। बस भाभी, कह दी के? और कह दी, मैं के डरूँ तेरे भाई तै? किसी बात करै है तू? रहण दे ना भाभी, क्यूँ मजाक करै है? सारी सुण ली मन्नै। फेर सुण ली तो तन्नै न्यू भी सुणी होगी अक तेरा नाम आंदे ए क्यूकर दीदे काढ़ काढ़ देखै था। सारी सुण ली मन्नै। डट इब्बे, इतनी ना डरती मैं। रात बाकी सै इब्बे, फेर बतलाऊंगी। एक बार रोटी घाल के दे द्यूँ हूँ। ठीक सै? ठीक सै, पूछ लिए हैं। ए, पूछ ल्यूँगी, पूछ ल्यूँगी। जा, शेर के मुंह में हाथ तो दे ही दिया, तो इब डरण का फायदा भी के। सब्जी गरम कर द्यूँ मैं। वो हाथ दबा द्यूँ, सारे दिन काम करो ना थम। और आज का दिन ठीक रहा? बढ़िया। चलो, बढ़िया ही होणा चाहिए। ना, ना, किमे ना। बोल, बोल। वो, न्यू कहूँ थी। अच्छा, वो बताओ। ठीक सै, कह ही द्यूँ हूँ। वो रेनू के बारे में बात करनी थी। के बात करनी थी, बोल। वो मैं न्यू कहूँ थी, उसकी बीए तो होगी कंप्लीट। आपनै बेरा है उस बात का तो? बेरा, बेरा। हाँ, तो इब उसका एडमिशन। हैं? क्या एडमिशन? वो, वा न्यू कहवै थी कि एमए में एडमिशन, वा कहवै थी मेरे ती, फेर न्यू बोली कि भाभी भाई तै बात कर लिए, जहाँ तक हम छो में क्यों आओ हो, बोल के बता दो। कोई एडमिशन नहीं, ब्याह होगा ही उसका। देखो जी, मैं न्यू कहूँ थी आप तै, ब्याह तो आप ही नै करणा ही है, अर पढ़ाई लिखाई जो सै ना, वा कद्दे नी बट्या करै, सब किमे बट ज्या माणस का, तो करा दो उसका एडमिशन। न्यू है, छोरी पायां पै खड़ी होण जोगी हो जाएगी। तू नातण है के उसकी? हाँ जी, वो। हैं? ना, वो विक्की भी। ना कही मेरे तै? जी। कही क्यों ना? आपका डर लागै है। फिर तन्नै कोनी लगदा? ना, ना, मन्नै तो उन तै घणा डर लागै है आपका। पर एक बात बताऊं के, उनके मन में बहम था कि है ना, भाई म्हारै रैपटे मार देगा, अर भाभी तै किमे कह कोनी। उननै के बेरा, मारण नै तो आप मेरै भी मार द्यो। आप के किसे तै डरो हो? तो फिर तू खा के मानेगी थप्पड़? ना, ना, मैं तो मानगी, बात तै मानगी। ब्याह की तैयारी करांगे पापा। हाँ, ब्याह की तैयारी कर उसकी और उसनै बता दिए, ठीक है? चलो। हाँ, आपकी बात तो मैं मानगी। फिर एक बार एक छोटी सी बात और कह द्यूँ? एक बार है ना, सोच के देखियो बैठ के कि बस मन्नै न्यू ए कही है, वरना इसी उसी तो कोई बात है कोनी। आप परेशान ना हो, आप खामखा हाथ पा ठाओगे, सारे दिन काम करो, मैं चली जाऊंगी। थोड़े से। कित जाके सोगी? हाँ, चौक में सोगी जाके? हाँ, सच्चाई मन्नै तो आड़ै ही सोणा, भूल गई जी, गलती होगी। किमे याद भी रख लिया कर। ना, बात तो सारी याद रखूं। ना हो मन्ने याद दुआणी। जी, वो कोट तो पहर के सो जाओ, जाड्डा हो रहा है। अच्छा, निकालो। काढ दिया था। ध्यान ना रहा। कोई बात नहीं। लो मैं, हाँ, ठीक। पाँ दबाऊँ जी? ना, सो जा। सो जाओ, सो जांगी मैं तो, इब नींद कोनी आ रही। रेनू, रेनू, तेरा भाई उठण आला है, खड़ी हो ले। भाभी, सोण दे ना। रेनू, तेरा भाई एडमिशन की। मान गया भाई? मन्ने बेरा था भाभी, तू मना लेगी। या तो पाछे पी लूंगी। नाट गया। नाट गया? मन्ने बेरा है, तू ए राजी कोनी। नी तू मनावै अर वो मानै कोनी के? हे, किसी बात करै है? सही कहण लाग रही हूँ मैं। तन्ने बेरा है, पहली बार मन्ने तेरे भाई का इसा स्वभाव देख्या। चाह तो पी ले। कोनी पीणी भाभी, सवेरे सवेरे मूड खराब कर दिया तन्ने तो। रात नै ना पिटती पिटती बची हूँ, पूरी रात नींद भी ना आई। हड़बड़ाटी में न्यू भी भूल गई थी मन्ने सोणा कित है। रहण दे, अपनी बात तो फट मनवा ले तू। मन्ने कौन सी बात मनवा ली? किसी बात करे है रेनू तू? मतलब मन्ने बात कर ली, वा भी गलत सै के? अगर तेरा भाई उठ गया, इस चाह ने पी ले और इस रिजाई ने छोड़ दे। मन्ने एक काम कह्या था, वो भी कोन करया तन्ने तो। हे भगवान। हेलो। हाँ। कित बिजी हो रहा है? अरे, फोन आ रहा था मौसी का, बता। कम तै कम फोन तो ठा लिया कर। ठा लिया। जो अपन प्लान बनाया था ना, वो तो फेल हो गया। हैं? हाँ। के बात हुई? नाट गया भाई एडमिशन खातर। एडमिशन नै नाट गया? और। तो के करै? मैं तन्ने कहूँ कोन थी पहला भी, कर ले ब्याह, जब तो नाट गया तू भी। कोई ना, चल एक काम कर, तू आजा, मिलण आजा, फिर देखांगे किमे सॉल्यूशन। पागल हो रहा के, के बहाना लेके आऊंगी? डिग्री का बहाना लिया ना। पागल कोनी घर के, ठीक है, उननै भी बेरा है सारा, और कोनी मानना ये। किमे जरूरत कोनी, तेरी भाभी तै कह दे, भाई तै पूछणी जरूरी है के? चल ठीक है, मैं एक बार ट्राई करके देख लूंगी। डिग्गी पै आजा जल्दी। ठीक सै, आऊँ। ठीक। भाभी। हाँ रे। वो मैं कॉलेज में जाऊँ, डिग्री लेके आणी है मन्ने आज। तू पागल हो रही है के? कितनी दूर पड़ जाए कॉलेज? तेरे भाई ने बेरा पट गया ना, छो में आवैगा। तो भाभी, ल्याणी है वा तो। फिर के हो गया? वा तो घर के किसे भी माणस ने दे दे। किसे ने भी कोन देवे, जो पढ़ के जा रहे हैं ना, उसे ने दिया करे वे। कोई बात और नहीं। आज की लास्ट डेट है। तो डट जा, शांति राख ले, विक्की आ जाए, उस गेल्या चली जाइए। ना भाभी, मेरी सारी सहेली ल्यावै आज, उनके गेल्या मैं भी चल जूंगी। तन्ने बेरा है, तेरा भाई तेरे ब्याह की तैयारी करण लाग रहा है और तू नू फरार हांडे जा। फिर करवा दियो ब्याह, मैं कद कहूँ हूँ, डिग्री तो ले आऊँ, फिर बीए करण का के फायदा? बेबे, मैं तो परमिशन देती कोन्या, मेरी ओड़ तै चाहे जा, पर तेरे भाई आगे मेरा नाम ना ले दिए अक भाभी तो बूझ के गई थी। कोनी लेऊँ, और वा तो ल्याणी है ल्याणी, जाऊँ। जाएगी मतलब? कित जा है? कॉलेज में जाऊँ भाई। कॉलेज में? कॉलेज तो हो लिया खत्म तेरा। तो वा डिग्री कोन ल्याणी के, रिजल्ट आ रहा है। भाई तै ले ली परमिशन? ना, भाई तै तो कोन पूछा। तेरा दिमाग खराब हो रहा है के, मरवाओगी के मन्ने? तो भाई, वा तो लेके आणी है। तो लेके आणी तो पहले भाई तै पूछती, फिर जाइए। तो फिर भाई तो घरां कोनी। फोन के वेट करूँ मैं? रिचार्ज कोनी मेरा फोन में। तो फिर बाद में चल जी, चल भीतर। ना भाई, ल्याणी है, तू संभाल लिए ना। और भाभी तै कह दी? ना, भाभी तै भी कोन कही। मन्ने बेरा। बिना बताए जाओ थी, हैं? मन्ने बेरा, मेरा भाई संभाल देगा, हैं? ठीक है, जल्दी आ जाऊंगी मैं। देखिए, कित आके बैठे आड़े, बैठण की जगह है के या? नू तो तेरा भाई देख लेगा सारे किते, कड़े बैठूं और? मन्ने डर लागे आड़े। किते डर कोनी, बैठ आराम से। बताइए। के बताऊं? के हो गया? आज मैं लास्ट बार मिलण आई हूँ तेरे तै, और भूल जाइए तू मन्ने। तन्ने प्यार करूँ मैं, एक ही दिन में भूल जाऊँ के तन्ने? यार, नू नहीं तो नू मर जाऊंगा मैं तेरे बिना। तेरा भाई मार देगा, इससे बढ़िया तो वो ठीक। नहीं तो एक काम करां आपां यार, आपां ना भाग चालां यार। मन्नै आज तक भाई तै बिना पूछे घर तै बाहर पैर भी कोनी धरया, अर तू भाजण की बात करै है। यार, एक बार है ना, आपां ब्याह कर ल्यां, फिर आपां ना पुलिस तै प्रोटेक्शन ले ल्यांगे, ठीक है? कोई अपना किम्मे ना बिगाड़ पावैगा, ना तेरा भाई, ना कोई और। विशाल, मैं अपने भाई की ना बहुत ज़्यादा इज्जत करूँ, लेकिन यो बात भी सच है कि मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ। अपने परिवार और दोनों में तै मन्नै एक चुनना बहुत मुश्किल हो रहा है। यार, मान लिया कि परिवार की इज्जत करै है, पर तेरा ब्याह तो करेंगे ना कदे ना कदे, और इसतै बढ़िया कि तू अपनी मर्जी का कर ले। यार, तन्नै ना मेरी कसम है, तू है ना तू पागल हो रहा है के? पागल नहीं यार, मैं बहुत प्यार करूँ, मैं तेरे बिना मर जाऊँगा सही में यार। तू चाल मेरे गेल। विशाल, या बात तो तू ठीक कहवै है, मन्नै ब्याह तो करणा ही है, किसी और तै करूँ, इसतै अच्छा मैं तेरे तै ही कर लूँ। जब भी कहूँ मैं, चाल मेरी गेल। सोमवार नै आपां ब्याह कर ल्यां, दो ही दिन पड़े हैं बीच में। अपने कपड़े लत्ते बांध ले और चाल, चालां आपां। ठीक सै। ठीक। चलें? चल। फोन ठा लिए, कदे आड़े रह जा। ना, यो के भूलण की चीज है? विक्की, प्रिया। हाँ जी। रेनू कड़ै, दिखती कोनी? पाणी। रेनू भीतर होगी। रेनू! भीतर वहाँ तो मेरी आवाज सुन के आड़ै पावां रिपती। हाँ, या इस बात का बेरा है ना? हाँ, बेरा है जी। फिर? फिर, हाँ, विक्की नै बेरा है। के बेरा है? रेनू कड़ै है? रेनू? भीतर कोनी रेनू? हैं? ना, भीतर तो कोनी, वो तेरे भाई नै आवाज मार ली, मन्नै भी आवाज मार ली। गूंगे बहरे कोनी हम, जो कहूँ उस बात पर ध्यान दे। भीतर होवां तो हमनै बेरा पड़ जावां। देखो भाई जी। तम तो 5 बजे आते ना, फिर जल्दी किस तरह और आ गए? वो भी विक्की नै बेरा रेनू का तो। या बात बूझी के मन्नै? अगर 5 बजे आया करूँ मैं, 3 बजे क्यों आ गया? या बूझी या बात मन्नै? के बूझ्या मन्नै? के बूझ्या है? भाई, वा कॉलेज में जा रही है। कॉलेज में गई? किस तै बूझ के गई कॉलेज में? वो विक्की तै, विक्की तै बूझ के गई। बोल, तेरे तै बूझ के गई? हाँ भाई, मेरे तै पूछ के गई थी। तन्नै बूझी मेरे तै? हैं? फोन सै तेरे पै? फोन दे रख्या होगा। जब उसका कॉलेज पूरा हो गया, फिर क्यों गई वा कॉलेज में? बोलता कोनी। भाई, मार्कशीट लेके आणी थी उसनै। तेरे गोडे टूट रहे? मेरे तै कह दे, हाँ? मैं उड़ै तै आऊँ। मन्नै कही थी भाई, मखा भाई तै पूछ ले, बोले भाई कह दियो तम। अर तू घर नै रह ना? ना जी, घर नै, हाँ, रहूँ तो घर नै हूँ, पर बाहर भीतर का कितना काम हो जा है, के बेरा डांगरां कान चली गई हो। जब मेरे तै बूझै तो के मैं जाण दूँ उसनै? कती भी ना। थारे पर सब पर चौकीदार लाणे पड़ेंगे के मन्नै? हैं? विक्की, क्यों जाण दे था तू? जब तन्नै बूझ के गई थी तो तन्नै बेरा कोनी तेरे भाई का? ज्यादा ना स्याणी बणै। उन्नै आ जाण दे, बुलाइए मेरे धोरै, ले। गिलास। क्यां तै जाण दी तन्नै वा? उसनै मेरे तै भी बूझी थी, मैं तो साफ नाट गई उसनै। तन्नै तेरे भाई के छोह का कोनी बेरा? तो भाभी बालक सै, नाट दूँ फिर मैं। होली बोल थोड़ा, फिर उल्टा आके मारण लाग जाएगा। ठीक सै। बालक तो सै, पर विक्की, हे भगवान, इन सारयां के बीच में मैं फंस गई। उरे बैठे। भाई, आड़ै क्यां तै खड़े? न्यूए खड़ा था बस, पेट में दर्द सा हो रहा है थोड़ा। ये गाड़ी, भाई आ रहे हैं? गाड़ी, भाई लेके भी गया था गाड़ी आज। जा भाभी, ये भीतर जा। और भाई आ रहे हैं? अरे कोनी आया। कित गई थी? भाई, कॉलेज में गई थी। किस तै पूछ के गई थी? भाभी तै पूछ के गई थी। क्यों? मैं मर गया? हैं? मर गया था के मैं? फोन ना तेरे धोरै? हैं? भाई, रिचार्ज खत्म हो रहा है। हैं? तेरे भाभी फोन तो करती, विक्की के फोन तो करती, विक्की नै कह देती चल दी है। भाभी काम लाग रही थी। अच्छा, एक मिनट, बात कर रहा हूँ मैं। के करण गई थी कॉलेज में? डिग्री लाण गई थी। कित से डिग्री? भाई। कित है? भाई, मिली कोनी आज। हैं? मिली कोनी। फिर के करण गई थी? हैं? नहीं मिली डिग्री तो के करण गई थी? सुणे के, तू मारो ना। हाँ, जब डिग्री नहीं मिलनी थी तो गई के करण? भाई, मिली कोनी। छट। तेरा आज तई ठा मन्ने कदे? ठा के आज तई? तन्ने जो कही वही पुगा ना मन्ने। फिर ये काम करने की जरूरत पड़गी तन्ने? भाई। मेरे तै बतानी चाहिए तन्ने, डिग्री लेनी, मैं लेंदा, मैं जाऊँ शहर में। फिर तन्ने बताई मेरे तै? हैं? बताई के? इसका मतलब या तो किमे गलत करे है, जो भाई तै छुपावै है। भाई, आगे तै कह दी। हैं? पूछ के जाऊंगी आज। पाँ काट दूंगा आगे तै जो बिना पूछे घर तै बाहर पैर रख दिया तो, ठीक है? उरै आ तू, तू आ। हाँ जी। किसने कही तेरे ते बीच में दखलअंदाजी करण की? वो जी, बराबर की हो रही है, न्यू हाथ ठाणा ठीक कोनी लागता। तू सिखाओगी के मन्ने? ना। हाँ? अर के कह थी? विक्की तै पूछ के गई है। मन्ने कोनी बेरा। के बोली वा? सुनी कोनी? नी भाभी ने बता दी। जी, वो उसने मेरे जी, नहीं। मेरी बात तो सुन। झूठ बोला? ना, ना, मैं झूठ कोनी बोलती। उसने मेरे तै बताई जरूर थी, पर रेणु! एक बार मेरी बात सुन लियो। उसने मेरे तै बताई थी, पर मैं साफ नाट गई थी कि कोनी जाणा। फिर तन्ने क्यों कही मेरे तै बेरा कोनी मन्ने? फिर मन्ने कोनी बेरा, वो चली ए गई, क्योंकि मैं तो अच्छा। बता के गई तेरी भाभी ने? के पूछूं हूँ? चुप। हाँ, बोल। बोल। रेनू, तन्ने मेरे तै रसोई में बूझी, जब मैं साफ नाट गई थी ना। चुप। कितना चुप, एक मिनट हट जा। आगा, बेटा आगा। आगा, कोनी मारूं। आगा। ए बेटा। अड़ै नै देख। अड़ै नै देख। अड़ै नै देख। इब इसकी आँखां में देख बेटा। इब बोल। बताई थी तेरी भाभी तन्ने? बताई थी? बताई थी भाई। फिर मैं तेरे तै नाटी? भाभी ना। मैं इस तै नाट गई थी जी, इस तै नू तो पूछो। मैं नू कोनी पूछ रहा। तो नाट गई थी, कहाँ पर लिखना? मैं इस तै भाई, के करो हो? सच्ची। तन्ने बेरा था ना? के करण लाग रहे हो भाई तम? बेरा था ना तन्ने? कोनी बेरा था? मैं इस तै साफ नाट गई थी कि एकली नै कोनी जाणा। फिर नू क्यों कह मन्ने बेरा कोनी था? बेरा था ना तन्ने? नू बेरा था कि कॉलेज जाओगी, पर नू कोनी बेरा था या इब्बे चली जागी। भाई, भाभी ने कोनी भेजी या, मेरे तै पूछ के गई थी। मेरे तै पूछ के गई थी भाई या। चल, भीतर चल। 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 भाभी ने कोनी भेजी थी भाई। फिर? ये मैं तो बूझण लगा, तेरे के दिक्कत आ रही? तो भाई मारो क्यों हो? क्यों? झूठ बोलण लग रही, तन्ने दिखे कोनी? झूठ थोड़ी बोली, के झूठ बोल दी मन्ने? मन्ने बता तो दी थी भाई, मेरे तै पूछ के गई थी रेनू। तन्ने भी बेरा था, तेरी भाभी ने बेरा था, ठीक? फिर तन्ने क्यों लुकोई मेरे तै, तेरी भाभी ने कोनी बेरा? भाभी ने कोनी बेरा था भाई। ये भी झूठ बोलो तू मेरे तै। तम तीनों मिल रहे हो, ठीक है? और तन्ने बेरा है ना मेरा, भूल गया? बेरा भाई। काम कर ले तू। आठां दिन शर्म आवे ना, बराबर का हो रहा है। हेलो। हाँ। मैंने तेरी कॉल देखी, 10 आ रही है। सॉरी, मैं ठा कोन पाई। अरे तू पागल है क्या? सोमवार है, सोमवार, तू भूल गई थी के? तन्ने सोमवार की पड़ रही है, तन्ने बेरा उस दिन कितनी पीटी मैं। भाई ने पहली बार हाथ ठाया मेरे पे। आज के बाद कोनी होना है, कहूँ जल्दी आ जाइए, मैं 1 घंटा तै बाट देखण लाग रहा तेरी। मैं तो भूल ही गया सोमवार है, मैं किते कोनी आंदी, मन्ने डर लागे मेरे भाई का। हाँ तो ठीक है, बस फिर मैं चाल्या मरण। जान ले ले। तू पागल हो रहा है के? न्यू क्यों बोल्या करे तू बार बार में? और के करूँ मैं, तेरे बिना रह ना सकदा और तू आंदी कोनी। सबके बीच में ना मैं फंस रही हूँ। मन्ने ना बेरा, जल्दी आती हो तो आजा, नहीं मैं जाऊँ मरण। ठीक सै, आऊँ, कित आऊँ रे? तेरे घर तै दो गली छोड़ के आजा। ठीक सै। भाई तू? कौन है? तू तो ब्याह में जा रहा था ना भाई। कौन है वो? कौन है? ए बावली, अपना भाई तै लुकोगी सारी बात। बता बेटा, कौन है? भाई, बता तो दूंगी, भाई ने ना बताइए। अरे भाई ने छोड़ ना, मैं रहा तेरा भाई, तेरे तै सारी खुशी दी है मन्ने। बता के बात है, कौन है वो, बता। भाई, विशाल नाम है उस छोरा का, मैं चाहूँ उसने। फिर तने या बात बताई इब तक म्हारे तै? फिर बता कोन सके थी? भाई, मन्ने डर लागे था तेरे तै। मेरे तै डर लागे था? ए बावली, मैं तो तेरी सारी खुशियां में खुश रहा हूँ, और फिर इतनी बड़ी खुशी मिलेगी, इससे बड़ी खुशी क्या होगी म्हारे खातर? बोल, बोलती क्यों कोनी? भाई, मन्ने उसे तै ब्याह करना है। ठीक सै, एक काम कर। करवा देगा? मैं न्यू कहूँ, एक काम करनू, करवा देगा, नाटूं थोड़ी का तन्ने। ना, ठीक है, बोल। उसने बुला ले उरे। याड़े घरां? हाँ। भाई आ गया तो? तेरे खातर तो मैं जान दे दूँ बावली, तो मैं भाई ने कोन समझा पाऊंगा के? किसी बात करे है, तेरी जिंदगी की बात है, और तू प्यार करे उससे, वो भी तेरे तै प्यार करता होगा, तो फिर भाई ने भी ब्याह करना है, हमने सारा ने मिलकर खुशी खुशी तेरा ब्याह करना है। और अच्छी बात है, तूने पसंद कर रखा है, तो उरे बुला ले, आराम तै बैठ के बतलावांगे उसके गैल। भाई, वो फिर गाम का है। अरे तो कित्ते का हो, सै तो आदमी है। बुला ले उसने, कर फोन कर। फोन मेरे पे है, भूल गई। मिला ले, बुला ले। हेलो। हाँ। विशाल, मैं न्यू कहूँ थी घर आ जा। तू पागल हो रही है के, घरां? पागल कोनी, मैंने बता दी भाई तै। तू मरवाओगी के मन्ने? सारे राजी है, अपना ब्याह करवा दूंगी, तू जल्दी घर आ जा। सही में? हाँ। यार, ये मैं तो खामखा डर रहा था। ज्यादा क्वेश्चन मत करे तू, जल्दी आ जा। ठीक है, मैं इब आया 2 मिनट में। ठीक सै। बस, टेंशन ना लिए, सारा काम राजी राजी हो जाएगा तेरा, ठीक है? बैठ जा आराम तै जाए। रेणु, रेणु। इतनी देर लगा दी, कड़ै रह गया था? आण में भी तो टाइम लागे है। पागल। भाई, यो वो है विशाल, मैं बताऊं थी ना। अच्छी पसंद है तेरी, बहुत अच्छी पसंद है बेटा तेरी, और मन्ने गर्व है तेरे ऊपर कि तन्ने इतनी बढ़िया पसंद ले रखी। भाई, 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 ये मर जाएगा, छोड़ दे इसने। भाई, छोड़ दे इसने। छोड़ दे। छोड़ इसने। छोड़। भाई, छोड़ इसने। विशाल, विशाल, खड़ा हो ले। इसी बात की मन्ने कोई जरूरत कोनी। न्यू सोचां थे हम दोनों भाई, म्हारी बाहण ने बढ़िया घर में ब्याहवांगे। अर मन्ने के कमी राखी थी तेरे खातर छोरी, जो तन्ने यो काम करना पड़ा। मैं तो भाई तै भी लड़ाई करता रहा करता, ना भाई, अपनी रेनू इसी कोनी। पर तन्ने एक बार भी कोन सोची भाइयां की के इज्जत होवे। पर इब मन्ने बढ़िया काम कर दिया। अर आज है ना, खुशी होगी मेरे भाई ने कि विक्की ने कुछ अच्छा काम करया है। इसे के लायक थी तू। रे नू ना देखियो कितनी राजी हो जाएगी जब उसने बेरा पटेगा अक थम उस खातर सूट ले आए हो। डटियो बंद कर दियो। और रेनू? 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 यो कौन? रेनू? विक्की? विक्की? भाई? यो नू किस तरह बैठा है? रेनू? विक्की? ये बोलती क्यों ना कुछ? रेनू, आँख खोल ले। रेनू? रेनू, खड़ी हो ना। बेबे। देख, तेरा भाई बोलण लाग रहा, सुनती कोनी तन्ने? विक्की। तेरे तै पूछूं मैं। यो क्या हो गया? यो क्या है ये सब? भाई, इस छोरा के गैल भाजे थे यार। तन्ने यो के करया? मन्ने यो घर ने बुला लिया भाभी, अर घर ने बुला के दोनों मार दिया ये। तन्ने अपनी मार दिया। मार ले भाई, मार ले, मार ले। मैं कोनी देख सकता नू मेरी भाण ने किसे गैल, कोनी देख सकता मैं। मन्ने कितना प्यार करा इसते भाई, कितना करा। प्यार तो मन्ने भी करा, मार खातर प्यार करा था इसते। कह्या करता तू मेरे तै, अरे या भी कह्या करती मेरे तै कि तुम इतने क्यों घटिया हो, इतने सख्त क्यों हो? थारे बाहण भाई भी डरे, नू डरया करते मेरे तै, ताकि कोई गलत काम ना करे। और तुम प्यार करया करते ना, देख लो। समझा देते तो, नू करण की क्या जरूरत? चुप है भाभी। मैं नू ही कर रहा था मैं, ताकि कोई गलत काम ना करे और फिर या मारनी ना पड़े हमने। आज बेरा पाट्या तमने, मैं नू डांटा करता इनने, लेकिन तमने कोई सी नहीं सुनी। ना भाई, इसी कोनी, ना भाई, नू कोनी होया करे। यो तो मैं घर ना आ गया भाई, नहीं तो ये दोनों फरार हो जाते भाई आज, और जिंदगी भर गांव वाले मुंह पे थूकते अपने। कोनी थुकवाना चाहूं भाई मैं, कोनी थुकवाना चाहूं। और मन्ने इतना विश्वास है भाई, अगर ये दोनों चले जाते ना, तो तम ना तो मन्ने जिंदा छोड़ते और ना इन दोनों ने। के बेरा के होंदा, लेकिन भाई गांव वाले तो भी थूकेंगे कि इनकी बाण भाजे थी, इन्हें जान तै मार दी। लेकिन उन्नू कोनी बेरा कितना प्यार कराया करते, लेकिन जब बाण बट्टा लाओ इज्जत का तो भाई क्या करा? ठीक है। नुए नाट्या करता। ठीक, आज वो पढ़ाई कोनी रह रही, ना वो सिस्टम रह रहे, सब भ्रष्ट हो रहा है भाई। नुए डरा करता मैं, तो मेरे क्या दिक्कत थी रे पढ़ाने में? भाई, क्या मुंह दिखाऊंगा माँ बापू ने ऊपर जाके? अपनी बाण मार दी हमने। क्या करता भाई मैं? मेरी बाट तो देख लिया भाई। भाई, एक बार देखी थी ना मैंने बाट थारी, कॉलेज में गई थी, तो उसके ऊपर तमने मेरे इतने मारे थे, और जै इसा काम हो जाता तो इन्हें समझा देना भाई, मारण की क्या जरूरत थी? समझा दी भाई, समझा दी। इतना प्यार करया करता मैं इससे, तमने बस जाहिर कोनी करया, पर मन्ने तो जाहिर कर रख्या था, मेरे ते भी कोनी बताई इसने या बात भाई। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली होगी। आजकल के है कि नॉर्मल हो रहा है वैसे तो ये लव मैरिज, सारा सबने बेरा है, ऐसी बात कोनी, सब जाने भी इस बारे में। लेकिन के है, जो बड़ा भाई है घर में या माँ बाप है, तो वह अगर स्ट्रिक्ट रहे हैं, उन पर ध्यान रखे हैं, उन करड़े बोले हैं, तो उन्होंने कहा कि घटिया हैं, बुरे हैं। अगर उन्हें छूट दे दे हैं, तो फिर ये नतीजा करे हैं कि वो लव मैरिज करे हैं, उनको बट्टा लगा के फिर भाज जाए हैं। और आजकल तो यो भी चल रहा है कि गाम की गाम में लव मैरिज करते हैं और माँ बाप मजबूर होके कानून का आगे चुपचाप बैठ जाए हैं। तो क्या फ़ायदा है इसी औलाद का, इसी पढ़ाई का, जो माँ बाप की इज्जत पे दाव ला दे? क्योंकि माँ बाप तो किस लिए पढ़ाओ हैं? ताकि उनका नाम रोशन करावे। और नू नाम रोशन करेंगे तो फिर क्या फ़ायदा इसी पढ़ाई का? मैं तो मानता नहीं भाई। तो कहने का मतलब यो है, पढ़ो लिखो अच्छी बात है, शहर में भी जाओ, माँ बाप गैल गैल नहीं रह सकते, 24 घंटे कोई पहरा कोनी दे सकता। तो माँ बाप की इज्जत रखो और पढ़ाई पर ध्यान दो और अपना कैरियर बनाओ। चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और वीडियो शेयर कर दो। और बाकी म्हारा किसे तै कोई ठेस पहुँचाने का उद्देश्य नहीं है, खाली बस लोगां तै समझाने का है। जय हरियाणा, जय हरियाणवी।